25-30 साल मी बी एह् कम्म करदे होई गे। जेह्ड़ा स्थान चूहदा ऐ, ओह्दा स्थान मिलेगा, ओह् मान मिलेगा, सम्मान मिलेगा। कोई भेदभाव नेईं, कोई मेरा नेईं, कोई तेरा नेईं। अ'ऊं सांझा, तुस बी सांझे। तुसें मेरी ताकत तुस ओ, थुआढ़े बगैर में नेईं चली सकदा। और में आखेआ, में कल्ला पलवान आं ते गल्ल नेईं मनोंदी। मगर एह् संदूखड़ी, एह् मेरे गुज्जर बक्करवाल भाई बी अज्ज मेरे कन्नै चले दे न। इस उम्मीद कन्नै चले दे, क्योंकि इ'नें यकीन होई गेआ कि जि'नेंगी 75 ब'रे असें वोट दित्ते, उ'नें इस्तेमाल कीता, इस गल्ल गी लेइयै इस्तेमाल कीता कि एह् फरीकापरस्त लोकें दी ताकत ऐ। मगर पुच्छो, पुच्छो इ'नेंगी, 75 सालें च अगर इ'नें कोई अधिकार दित्ता, इ'नें पॉलिटिकल रिजर्वेशन दित्ती, आदरणीय नरेंद्र भाई मोदी ने दित्ती, नौ एमएलए गुज्जर बक्करवाल पैह्ली बारी एमएलए असेंबली बने। हिंदू ऐ, मुस्लिम ऐ, सिख ऐ, ईसाई ऐ, सारे दा। मोदी से मी पुच्छा दे प्रेस आह्ले साथ, एह् बच्ची पुच्छा दा मी इक दिन, साढ़ा एजेंडा केह् ऐ? में एजेंडा बड़ा साफ ऐ, सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास। हर आदमी कन्नै लेइयै चलना, विश्वास लेइयै चलना और सारे दा विकास, बराबर विकास करना। जो थुआड़ियां समस्या, मेरे समस्या। मेरी कोई परानी कॉन्स्टिट्यूएंसी ऐ, मेरा कोई नमां इलाका नेईं। हैन केईं लोक चले आखन, "मारे बाह्रा दा आई गेआ, बाह्रा दा आई गेआ।" में 14 बी आए दे, तो बाह्रा दा आई गेआ, बाह्रा दा आई गेआ। ते जेह्ड़े तुसें घरा आह्ले बनाए हे, ओह् रेह् शनि ऐतवार, ओह् रेह् शनि ऐतवार। में 60% इस जसरोटा हलका दा ओह् इलाका ऐ जेह्ड़ा मेरी परानी कठुए दा इलाका। 20%, 25% जुड़ेआ हीरानगर, टिंगेआं बी परानी हीरानगर तसील ते चंदमा, सैसमा, बलाट, बालन, मठट्टी सारा ओह्। ते कुतै दो चार इलाके बसोहली दे जुड़े। और जिसी तुस अपना घर आखदे ओ, थुआढ़ा घर ऐ ते मेरे सौह्रिये न उत्थै भाई, लग्गे दे उत्थै, में उत्थै लग्गेआ हा। ते चिंता निं करनी, उं'दे कोल गुमराह निं होना। बड्डा मकसद ऐ चुनाव। जिस इस चुनाव आस्तै, इस प्रदेश आस्तै, इस जम्मू कश्मीर आस्तै साढ़े पूर्वजें संघर्ष कीता, साढ़े पूर्वजें बलिदान दित्ता। कोई जरूरत नेईं श्यामा प्रसाद मुखर्जी गी कलकत्ते दा चली आइयै इस जम्मू कश्मीर दे लोकें आस्तै बलिदान देने दी। कोई जरूरत नेईं भीखम सिंह बिहारी लाल गी हीरानगर बलिदान देने दी। समझो, में बाकी गल्ल आइयै करगा। में नारा लाना, भारत माता की जय। सारे गज्जी बज्जियै जवाब देना, भारत माता की।